देखिए, सबसे पहले कोई भी शुभ काम होता है तो पहले गणेश जी को बुलाते हैं और उनके पीछे सारे देवता विराजमान होते हैं। तो हवन के गीत है, अगर अच्छा लगे तो लाइक शेयर कमेंट जरूर कीजिएगा और ज़्यादा से ज़्यादा वीडियो को शेयर कीजिएगा। हवन देखे हो अइले गौरी के लालाना, हवन देखे हो अइले गौरी के लालाना। गौरी के लालन रिधि सीधी के सजनामा, गौरी के लालन रिधि सीधी के सजनामा। हवन देखे हो अइले गौरी के लालानावा, हवन देखे हो अइले गौरी के लालानावा। कथी चढ़ी आवेले राम चारो भैया, कथी चढ़ी आवेले राम चारो भैया, कथी चढ़ी आवेले राम चारो भैया। राम चारो भैया कौशल्या जी के सैया, राम चारो भैया कौशल्या जी के साई। कथिया चढ़ी हो अइले अंजनी के लालानावा, कथिया चढ़ी हो अइले अंजनी के लालानावा। रंथ चढ़िया अवेले राम चारो भैया, रंथ चढ़िया अवेले राम चारो भैया, राम चारो भैया कौशल्या जी के सैया, राम चारो भैया कौशल्या जी के साई। उड़त आवे हो मैया अंजनी के लालाना, उड़त आवे हो मैया अंजनी के लालाना। हवन देखे हो अइले अंजनी के लालाना, हवन देखे हो अइले अंजनी के लालानावा। कथी चढ़ी आवेले शिव महादेवा, कथी चढ़ी आवेले शिव महादेवा। कथिया चढ़ी हो कथिया चढ़ी हो अइले जसोदा के लालाना, कथिया चढ़ी हो अइले जसोदा के लालानावा। हवन देखे हो अइले गौरी के लालानावा, हवन देखे हो अइले गौरी के लालानावा। बसहा चढ़ी आवेले शिव महादेवा, बसहा चढ़ी आवेले शिव महादेवा। बसहा चढ़ी आवेले शिव महादेवा। से रंथ चढ़ी हो अइले जसोदा के लालाना, से रंथ चढ़ी हो अइले जसोदा के लालाना। हवन देखे हो अइले गौरी के लालाना, हवन देखे हो अइले गौरी के लालानावा। कथी चढ़ी आवेली सातोरी बहिनिया,
कथी चढ़िया अवेली सातोरी बहिनी कथिया चढ़ी हो उनकर भैरो बिरना भैया कथिया चढ़ी हो भैरो बिरना उनकर भैया कथिया चढ़ी हो भैरो बिरना उनकर भैया। हावा ना देखे हो अइले गौरी के लाला नावा हावा ना देखे हो अइले गौरी के लाला नावा शेर चढ़िया वेली सातोरी बहिनिया शेर चढ़िया अवेली सातोरी बहिनिया से घोड़ा चढ़ी हो अइले बिरना उनकर भैया से घोड़ा चढ़ी हो भैरो बिरना उनकर भैया से घोड़ा चढ़ी हो भैरो बिरना उनकर भैया। हावा ना देखे हो अइले गौरी के लाला नावा हावा ना देखे हो अइले गौरी के लाला नावा गौरी के लालन रिधि सीधी के सजानावा गौरी के लालन रिधि सीधी के सजानावा हावा ना देखे हो अइले गौरी के लाला नावा हावा ना देखे हो अइले गौरी के लाला नावा।